अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं डॉक्टर अमजद अली मशहदी सब्ज़वारी आपसे मुखातिब हूँ और आज की हम अपनी इस तरबियाती नशस्त के अंदर जिस इंतहाई और अहम दिलचस्प टॉपिक को डिस्कस करने वाले हैं, आज का हमारा जो टॉपिक है वो बरे सगीर पाक व हिंद में तंत्र की इकसाम। इसी सिलसिले को बढ़ाते हुए उसी सिलसिले की एक और वीडियो लेकर मैं आपकी खिदमत में हाजिर हूँ और आज हम डिस्कस कर रहे हैं कि तंत्र में जड़ी बूटियों का किरदार, कि तंत्र में जड़ी बूटियाँ क्यों इस्तेमाल की जाती हैं और वो कौन सी जड़ी बूटियाँ हैं जो तंत्र में इस्तेमाल की जाती हैं। देखें, मैंने जितनी वीडियोस तंत्र पर और ख़ुसूसन अहले हनूद के तंत्र पर, गैर मुस्लिमों के तंत्र पर बनाई, उनका बेसिक मकसद सिर्फ आपको नॉलेज देना है, आपको इल्म देना है। जैसे अल्लाह ने कुरान में मूसा और फ़िरौन के जादूगरों का ज़िक्र किया, बनी इसराइल का ज़िक्र किया, हारूत व मारूत का ज़िक्र किया और मियाँ बीवी के दरमियान नफ़ाक पैदा कराने वाले जादू का ज़िक्र किया, तो वो सिर्फ़ और सिर्फ इसलिए ज़िक्र हुए वहाँ पर ताकि हम उनसे इबरत लें, हमें नॉलेज देने के लिए, हमें उस चीज़ से बचाने के लिए। तो मैं भी जितनी आपको ये क्लासेस पढ़ा रहा हूँ, मेरा ज़ाती मकसद सिर्फ़ और सिर्फ यही है ताकि आप तंत्र को बेहतर अंदाज में समझें और अपने ईमान और अकीदे को बचा कर रखें। और अगर कोई शख्स इससे लड़ रहा है, इससे परेशान है, तो वो बेहतर अंदाज में घर बैठे इन ढोंगी और फ्रॉडिया लोगों से बचकर अपने जो है ना वो अपना बेहतर तौर पर घर बैठे कुरान और सुन्नत की रोशनी में इलाज कर सके। देखिए, तंत्र किसी दौर में अपनी बुलंदियों पर था, इसका दौरा था एक, और वो दौर अंबिया का दौर भी कहलाता है, क्योंकि जिस दौर में जादू अपनी उरूज पर था तो उसी दौर में सहाबा, अहले बैत और दूसरे अकाबरीन असलाफ़ औलिया अल्लाह सालिहीन को बाकायदा तौर पर इस रूए ज़मीन पर मुख्तलिफ़ जगहों पर भेजा गया। इसी सिलसिले की जो इब्तदा की वो अंबिया ने की और फिर वो नबूवत का सिलसिला आपके और मेरे आका व मौला हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा अहमद मुजतबा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर आकर ख़त्म हुआ। तो जो नबी भी आया, उसने जो भी मौज़ा दिखाया, तो कौम ने ये कहकर इनकार किया कि ये तो महज जादू है। तो जादू क्यों कहते थे वो लोग? क्योंकि उस दौर में मालूकुल फितरत चीज़ें जो इंसानी अक्ल से मावरा हैं, ऐसे तमाम काम जादू से किए जाते थे। इसीलिए वो लोग नबूवत का और नबियों का इनकार करते थे और उसे महज जादू या शुबदाबाजी कहकर उनको जुटलाते रहे, जिनका मुख्तलिफ आयात में भी ज़िक्र है। जादू बहुत पहले से है, जादू पत्थर के ज़माने से है, जादू बुत परस्ती के ज़माने से है और बुत परस्ती आदम अलैहिस्सलाम के ज़माने से है। तो जादू भी इतना पुराना एग्जिस्ट करता है यहाँ पर। तो जादू कोई बच्चों का खेल नहीं है, जादू अपने अंदर एक बड़ी वसातत को रखता है। ये भी एक पूरा ब्रह्मांड है, ये भी पूरी एक सृष्टि, पूरी कायनात है इसके। तो उसी की मुख्तलिफ चीज़ें मैं आपको आए दिन पढ़ाता रहता हूँ। तो आज का जो हमारा टॉपिक है वो है कि जादू के अंदर जड़ी बूटियों का किरदार क्या है। देखें, जादूगर जो हैं वो मुख्तलिफ चीज़ों को जादू में इस्तेमाल करते हैं, जिसमें से जड़ी बूटियाँ भी शामिल हैं। अब वो उससे उनके ज़ाती तौर पर मुख्तलिफ अकायद हैं कि इस बूटी को जलाएंगे तो उससे एक धुआं पैदा होगा और उस धुएं से एक ख़ास किस्म की रेज़ पैदा होंगी और वो रेज़ जाकर फ़लाँ काम कर देंगे। ऐसा उनका ज़ाती अकीदा है, उनका अपना अकीदा है। मुसलमानों का इस अकीदे से कोई ताल्लुक़ नहीं है। तो जादूगर जो लोग होते हैं वो जड़ी बूटी को बेतहाशा इस्तेमाल करते हैं। अब उनका जड़ी बूटी को ले आने का भी एक नियम होता है, एक उनका तरीका होता है। ऐसा नहीं है कि वो जाएंगे और जड़ी बूटी तोड़ के लाए और जादू में उन्होंने इस्तेमाल कर दी और जादू हो गया, ऐसा नहीं है। वो हर एक चीज़ को प्रोसेस वाइज और स्टेप बाय स्टेप करते हैं और यही उनके नियम हैं जो गुरु उन्हें बताता है। मिसाल के तौर पे अगर उन्हें कोई भी जड़ी बूटी चाहिए जादू के यूज़ के लिए, तो वो सबसे पहले क्या करेंगे कि उस जड़ी बूटी के पास बुध के दिन मंगल के दिन जाएंगे। तो मंगल के दिन जाएंगे, बाज़ के पास वो बुध को भी जाते हैं, बाज़ के दिन वो हफ्ते को भी जाते हैं। तो वो वहाँ जाएंगे और वहाँ जाने के बाद उसके
اس کی پوجا کریں گے اس درخت کی، اور وہاں پر برکش دیوتا کی پوجا کرتے ہیں، وہ اس کے باقاعدہ منتر پڑھتے ہیں، اور وہاں پر جو ہے نا اس کی جڑ کے نیچے چاول، ہلدی، سندور اور دوسری کئی طرح کی چیزیں وہ وہاں پر رکھتے ہیں، اور اس کو سجدہ کرتے ہیں باقاعدہ طور پر، اور اس سے باقاعدہ طور پر اجازت لیتے ہیں کہ ہم آپ کو کل توڑنے آئیں گے اس مقصد کے لیے، اس کو جا کر بتا آتے ہیں۔ پھر وہ کل اسی ٹائم پر نہا دھو کر، شدھ ہو کر، صاف ہو کر وہاں جائیں گے، اور اس کو بغیر کسی اوزار کے جڑ سمیت نکال کے لے آئیں گے۔ یعنی اس کے کھودنے میں تو اوزار استعمال کریں گے، لیکن اس کی جڑ کو کسی اوزار کے ساتھ نہیں کاٹیں گے، بلکہ آرام سے نکال کے لے کے آئیں گے۔ آنے کے بعد پھر اس کو وہ اچھے طریقے سے دھوئیں گے، صاف کریں گے، صاف کرنے کے بعد پھر اس کو دھوپ دیپ، اس کو یعنی خوشبو وغیرہ لگائیں گے، اور پورے نیم کے ساتھ ان کپڑوں میں، خاص قسم کے کپڑوں میں لپیٹ کر، پھر خاص قسم کی ساعتوں میں، خاص مہلت پر، خاص ٹائم پر وہ لوگ خاص منتروں کا استعمال کر کے خاص دیوی دیوتاؤں کو پکارنے کے بعد ان چیزوں سے فوائد کا عقیدہ رکھتے ہیں۔ ایسا اب ان کا ذاتی طور پر عقیدہ ہے۔ تو اب میں آپ کو یہاں پر بتاتا ہوں کہ تانترک لوگ جادو میں کون سی جڑی بوٹیوں کا استعمال کرتے ہیں۔ وہ کون سی جڑی بوٹیاں ہیں جن کو تانترک لوگ اپنے تنتر میں استعمال کرتے ہیں۔ اس میں جو پہلی چیز ہے وہ ہے ہرمل، دوسری چیز ہے مسان دانہ، تیسری چیز ہے لال مرچ، کالی مرچ، لونگ، الائچی، پتاشے، کافور، سندور، مسان کی راکھ، منگل جڑی، یہ ایک بوٹی کا نام ہے، کالے ماش، بوجھ پتر، گائے کا گھی، تیز پتہ، نیم کے پتے، پیپل کے پتے، آک کے پتے، سفید آک کی جڑ، دھتورے کے پتے، دھتورے کی جڑ، سیاہ دھتورے کی جڑ، سفید تل، کالے تل، تلوں کا تیل، تلوں کے پودے کی جڑ، اور اسی طریقے سے بچھو بوٹی، اور اس کے علاوہ اور بھی بے شمار جڑی بوٹیوں کا اور ان کی جڑوں کا وہ استعمال کرتے ہیں۔ اس کے علاوہ وہ کچھ جانوروں کا بھی استعمال کرتے ہیں، جانوروں کے اعضاء کا بھی، مثال کے طور پہ وہ سور کا دانت استعمال کرتے ہیں، وہ شیر کا ناخن استعمال کرتے ہیں، نیل گائے کی کھال استعمال کرتے ہیں، اور وہ گدھے اور گھوڑے، گدھے اور گھوڑے کے جو نال ہوتی ہے، جو سمب ہوتا ہے، سمب، وہ بھی استعمال کرتے ہیں، اور انسانی اعضاء بھی استعمال کرتے ہیں، خصوصاً انسانی کھوپڑی، انسانی ہڈیاں، تو وہ مختلف چیزوں سے جادو کرتے ہیں۔ تو آج کی جو ہماری مختصر نشست تھی اس میں ہم نے صرف جادو کے اندر جڑی بوٹیوں کو پڑھا، اور بھی اس کے علاوہ اور بھی بہت ساری جڑی بوٹیاں ہیں جو کہ وہ لوگ جادو میں استعمال کرتے ہیں، مختلف پوجا میں، مختلف تانترک پوجا میں، مختلف جادو کرنے میں، لوگوں کو نقصان پہنچانے کے لیے، یا دوسرے بھوت پریت پیشاچ اور دوسری گندی چیزوں کو اپنے وش میں، اپنے قابو میں کرنے کے لیے۔ اگر آپ کا کوئی سوال ہو مجھ سے تو آپ ہمارے کامنٹ سیکشن میں لکھیں۔ اگر آپ کا کوئی ذاتی کوئی مسئلہ ہے اور آپ مجھ سے پرسنل میں ڈسکس کرنا چاہتے ہیں تو اس کے لیے آپ ہمارے ڈسکرپشن میں جو نمبر ہوتا ہے وہاں سے آپ اپوائنٹمنٹ لے کر مجھ سے بات کر سکتے ہیں۔ ویسے فری آف کاسٹ جو طریقہ ہے وہ یہ ہے کہ آپ اپنا سارا مسئلہ لکھ کر کامنٹ باکس میں چھوڑ دیں، تو انشاءاللہ میں آپ کے سوال کا جواب لازمی طور پر آپ کو دوں گا۔ بہت شکریہ۔ السلام علیکم۔